जय भोजपुरी सब भोजपुरिया श्रोतागण के हम आपके भाई बेटा दोस्त जीजे तिवारी जी प्रणाम करतनी का हलवा आशा करतनी आप लोग बहुत बढ़िया हो जा। तो एक बार फिर से आप लोग के वादा के अनुसार जब वादा कैले रही कि आप लोग के बीच में रिएक्शन के बाद परदेसिया जौन की खेसारी लाल यादव जी के गाना सबके दिल पे राज कर रहल बा ओकर रिव्यू लेके हाजिर बानी एकदम भोजपुरी भाषा में देसी रिव्यू डीपली रिव्यू। जी भैया जौन हमें जौन चीज बड़ाई करे लायक बा बड़ाई भी करम, जौन चीज कमी बाटे वो कमी भी बताई, ठीक बा। बस आप लोग समझम जा। चली तो शुरू कर जाओ। ओकरा पहले एकरा बारे में जौन गाना बा ओकरा बारे में कुछ जानकारी जान लिया जाओ और आप लोग भी बता दिया चाहतनी। सबसे पहले गाना के आप लोगों के बारे में सबको ये बतावा खेसारी लाल यादव जी और शिल्पी राज जी गईले बा लोग और ये लोग के जोड़ी मतलब बैक टू बैक धमाका कर रहा बा। एकरा पहले आप लोग देखले रही जा पूरा मतलब गाना में जितना टीम बा डायरेक्टर कोरियोग्राफर लिरिक्स सब कोई अपनी तो जैसे तैसे उहे वाला टीम एमे भी बाटे और गाना उहो रीमेक रहे इहो रीमेक बनल बा हिंदी के। तो विजय चौहान जी लिरिक्स लिखले बाड़े और खेसारी जी शिल्पी जी गईले बा लोग और श्वेता महरा शायद नाम बाटे, मेहरा नाम महरा एगो नया हीरोइन दस्तक दे दिले बड़े भोजपुरी इंडस्ट्री में। इनका बारे में तारीफ करम, आगे बढ़ के होई तारीफ। इनका बारे में बता दिया आप लोग कि हनी सिंह के गाना एगो रहे नोटिस सैया जानकारी मिलल ओ में ये कोरियोग्राफी टीम में रही और हमारा लगा था आप लोग भोजपुरिया दर्शक इनका के स्वीकार कर ले बड़े, इतना ना पसंद कर दिले बड़े गाना के और प्यार आशीर्वाद दे दिले बड़े। और एक बात जौन बारे विभांशु तिवारी जी के हमरा कई गो गाना पता बनैले बड़े भोजपुरी में तो नहीं के पता, लेकिन चौथा बवाल धमाका बाटे आपके पता बा। चौथा बवाल धमाका इनकर हटे भोजपुरी इंडस्ट्री में एगो नेक्स्ट लेवल के भोजपुरी कहल जाओ, नेक्स्ट जनरेशन जौन में काफी अलग अलग अंदाज काफी कुछ यूनिक और काफी कुछ नया देखे के मिल रहा बा। गजब के डायरेक्शन कर रहा बड़े, गजब के भोजपुरी के क्वालिटी चेंज कर दिले बाड़े। जी भैया स्टैंडर्ड के चेंज कर दिले बाड़े। तो इनकर चौथा धमाका अपनी तो जैसे तथा मोहब्बत बेचाता कलू जी के एगो जिए न देबू का पतन को 2.0 आई रहे और ये चौथा बाटे धमाका। और बात कर ली जाओ कोरियोग्राफर भूले के नहीं खे कहे कि गाना में डायरेक्शन, हीरोइन, सिंगिंग, म्यूजिक, लिरिक्स के अलावा एक और अब जौन चीज आ रहा है जौन के पहले चर्चा ना होते भोजपुरी में सिंपल स्टेप ठुमका लगा दी ऐसे हो गई उहे चलता, लेकिन आजकल जौन गाना आ रहा बा क्वालिटी के साथ साथ कुछ नया स्टेप भी देखे के मिला एकदम वेस्टर्नाइज जो ना कह विदेशी में जैसे डांस वाला हॉलीवुड बॉलीवुड में देखे के, साउथ में जो डांस देखे के मिलेला, जो पंजाबी इंडस्ट्री में देखे के मिला वैसा डांस हम लोग भोजपुरी में भी ला के रख दिले वाला ऐसा कुल कोरियोग्राफर और डायरेक्टर लोग। कोरियोग्राफर के नाम बाटे लकी विश्वकर्मा जी जे की पिछले गाना के भी यही रहन, हमारा जहाँ तक उम्मीद का नाम याद बा, अगर ना हो तो शायद माफ करम जा। और म्यूजिक डायरेक्टर आर्या शर्मा जी भोजपुरी के जे टॉप म्यूजिक डायरेक्टर आज के दौर में चल रहा बड़े और सबके दिल पे राज कर रहा बड़े। तो चलिए शुरू कर दिया जाओ डीप में रिव्यू। एक गाना के आपके कुछ बात बता देते हैं कि गाना काफी कुछ नया कैले बाटे और भोजपुरिया दर्शक के दिल पे राज कर रहा बा। और जब से गाना के अनाउंस भई रहे कि गाना आवे बा तब से दर्शक बेकरार रहन और आवत भी और बेकरारी बढ़ा दिले बा। कहे कि एगो रेड कारपेट के हाला भई रहे के खेसारी जी मतलब शुरुआत के बस थोड़ा ही ऐसा वीडियो देखे के मिलल। ओकर वजह बात भइल टीम से तो बताओ लोग कि जहाँ उरहन जब बारिश हो गया आप लोग पता बा कभी मुंबई में चारों ओर बारिश होगा तो बारिश के कारण नेट सर्विस डाउन हो गई जेकरा चलते वीडियो बस थोड़ा सा आप लोग देखे के मिल रहा बा। न तो वीडियो इतना मजेदार आप लोग देखे के मिली भोजपुरी में पहला बार वैसा काम हुई देख के भोजपुरिया दर्शक हैरान हो जाता, आप लोग भी एकदम हैरान रहती। भोजपुरिया ही ना पूरा इंडिया में लोग तारीफ हुई और चर्चा हुई, इतना जबरदस्त प्लान कल गिरे लेकिन भगवान के शायद नाम मंजूर है। नेक्स्ट बार होकर प्लानिंग हो रहा बा, जरूर होई क्या खेसारी जी का और एगो धमाका होखे वाला बा सारे गामा के वही हमारा खबर मिल चुकल बा। तो बात आगे बढ़ाओ जाओ तो एक गाना के बजट आपके बता दी तो 20 लाख के अराउंड में बतावल जा रहा बा। 20 लाख के अराउंड में समझा था नहीं, 20 लाख भोजपुरी गाना 1 लाख में भी ना बनेला। 5,000 10,000 50,000 लाख दे जाना में 10,000 लाख दे गाना बड़ काला, लेकिन 20 लाख के अराउंड में इस सारे गामा के पूरे टीम के सैल्यूट बा। जितना बजट करके भोजपुरी में क्रांति ला दिले वालों, भोजपुरी में चेंजिंग ला दिले वालों, भोजपुरी के स्तर को उठा दिले वालों। जी हाँ भैया। और बात कर ले जाओ खेसारी लाल यादव जी के में गाना के क्वालिटी की तो बात हो गई, बजट के बात हो गई और खेसारी जी के गौरवी में कुछ नया में सुने के मिल रहा है कि खेसारी जी में रेड कारपेट पर आवते बाड़े काफी चर्चा भई रहे, काफी ये चीज के चर्चा भई रहे, काफी कुछ में नया देखे के मिल। बात कर लीजिए पूरा डीप में एक बारे में तो बात अब डीप में चलो जाओ। कुछ पॉइंट आप लोग के नोट करके बतावे जा रहा बानी। सबसे पहले पॉइंट जो में बाटे डायरेक्शन कमाल के बाटे,
जबरदस्त बाटे। डायरेक्शन के सबसे ज्यादा चर्चा में रहे जोने में भीड़ देखैले बाड़े नो कमाल के बाटे। जो डायरेक्टर साहब में भीड़ देखैले बाड़े खबर ई बा के 100 के करीब में बैकग्राउंड डांसर में काम कैले बाड़े। बाकी ये मतलब एकदम समझी एकदम भोजपुरी में एक अलग ही के वीडियो हो चुकल वैसा शायद बहुत हो भैले ना होई कि 100 गो से करीब में बैकग्राउंड डांसर काम कैले बाड़े। जबरदस्त बाटे। और बनारस के सबसे टॉप ओम बिरला करके कोनो फार्म हाउस हटे जहाँ पे मोहब्बत तब बेचाता पवन सिंह के भी शूटिंग भई रहे। तब लगता भोजपुरी की ओकरा बाद ही कोनो गाना भइल बा तो दूसरका तीसरका ही गाना बा काहे को बहुत हाई बजट के और बहुत ही टॉप क्लास के फार्म हाउस हटे जहाँ पे शूटिंग भइल बाटे। बहुत जबरदस्त लाग रहा बा गाना। और डायरेक्शन के बाद अब खेसारी जी के चश्मा काफी एगो यूनिक लाग रहा। हम चश्मा के नोट करनी आप लोग रिएक्शन में बोल रहे हो चश्मा भी काफी अच्छा लाग रहा आप नोट कर ले हो तो क्या ऐसे तो सिंपल उम्पल चश्मा देखे के मिले लेकिन वो जो चश्मा बा काफी हाई क्वालिटी के बा और हमके पसंद आइल बा। आपके का पसंद आइल बा नीचे कमेंट सेक्शन में बताइए जा। और खेसारी लाल यादव जी के गौर चीजें में काफी जोन की आकर्षित के लिए बा दर्शक जी लोग के उनकर वॉइस बहुत मीठा लाग रहा बा। मीठा से भी ज्यादा बहुत ही भाव वाला बाटे। इतना अच्छा लाग रहा जब वो कहते लोगों को कहने दो परदेसिया ये सब मतलब जब लाइन उ गा रहल बड़े नु और एक गाना में बिल्कुल ही डूब गए बड़े एकदम भाव जोन दिले बड़े नु दिल के टच कर देता उनकर वॉइस और उनकर भाव बहुत ही जबरदस्त बाटे। अब बात कर ले जाओ एक गाना जोन बाटे स्टैंडर इनमें जो लुक देखे के मिल रहा बा चाहे वो लुक खेसारी जी के देखी जा चाहे वो लुक हीरोइन के देखी जा जे स्वीटी महाराज जी बाड़ी क्या नाम बाटे उनकर हाँ श्वेता महाराज जी उनकर लुक देखी जा चाहे एमे आप देखी हीरो हीरोइन के तो बात अलग बा लेकिन एमें बैकग्राउंड डांसर लोग के क्वालिटी देखी जा स्टैंडर्ड देखी जा उहो लोग सूट बूट पहन के ये ना कैसे ये खाली ना पहना दिया जाए एक ड्रेस में सूट बूट पहन के तो समझिए बजट कितना भैया लाग रहा बा तो में स्टैंडर्ड बहुत टॉप क्लास के देखावल गया चाहे वो लुक होके चाहे क्वालिटी होके चाहे ड्रेस होके। श्वेता जी के आप ड्रेस देखी जोन की आप विदेशी में देखा जो ड्रेस बाटे वेस्टर्न कल्चर जो देखावल गया हाई फाई जो शहर में पहना जाला वो जो ड्रेस लहंगा जो का कहा जाला हमारा तो नहीं पता लेकिन स्टैंडर्ड ड्रेस बाटे टॉप क्लास के सब क्वालिटियों में दियल गई बाटे हर एक चीज स्टैंडर्ड बाटे वीडियो में ये देखे के सबसे पॉइंट वाला आपके हम जौन बात बतानी है। अब बात कर लिए जाओ कि हमें जौन बाड़ी उनके हीरोइन के बारे में बात कर लिया जाओ वो एगो परदेसी गर्ल है लेकिन एकदम देसी लुक में गजब लाग रहा बाड़ी सीधे दिल छेद दिल बाड़ी भोजपुरिया दर्शक के। उनकर स्माइल सबसे ज्यादा उनकर स्माइल एक तो बहुत ही क्यूट लाग रहा बाड़ी ऊपर से इतना जबरदस्त एक्सप्रेशन और स्माइल दिले बाड़ी नु के दिल के। अब खेसारी जी के जोड़ी के अनुकाई को चर्चा हो रहा कि खेसारी जी के काजल राघवानी के कमी पूरा कर सकता रही श्वेता मेहरा जी का ई बात सच बा नीचे कमेंट सेक्शन में आप लोग जरूर बताई जा। अब बात कर लिया जाओ डांस एकदम बवाल बाटे एमे स्टेप जोन बारे सनु आप गौर से देखम जा यूनिक बाटे अलग अंदाज के बाटे यूनिक और अलग अंदाज तो हम आपके बता चुकल बानी लेकिन एमे स्टेप के खासियत बा डिफिकल्ट बाटे जे सब कोई ना कर पाई सिर्फ खेसारी लाल यादव जी निभा पहले बड़े और भोजपुरी में हमी कह सकता नहीं खेसारी लाल यादव जी एक बड़े जे जबरदस्त डांस करेले और ऐसा कुल स्टेप सिर्फ खेसारी लाल यादव जी ही निभा सकता रे। आप याद करी जा दूसरा का अंतरा में जन हो धीरे धीरे कर एक से स्टेप आप देखम जा हमारे बात जब सुनम जा बाद आप देखम जानू तो बात के गौर करम जा आपके भाई सही बात कर ले बा स्टेप बिल्कुल ही डिफिकल्ट स्टेप बड़े सर जौन की सब कोई से ना हो पाई यूनिक और नया तो है बड़े सर डांस तो कोरियोग्राफर साहब के सैल्यूट बाटे विश्वकर्मा जी के। और बात कर लिया जाओ ये में कोरियोग्राफी हो गई डिफिकल्ट स्टेप हो गई ये सब कुछ मिला के जबरदस्त बा बेहतरीन बा लेकिन कुछ कमी हमारा हिसाब से बाटे। आपके क्या बताएं एक गाना के म्यूजिक और लिरिक्स नॉर्मल लाग रहा था ठीक ठाक बा नॉर्मल लाग रहा था इससे भी बढ़िया हो सकत रहे म्यूजिक उम्मीद रहे कि कुछ मतलब बवाल डीजे डिक्चे लेकिन एमे थोड़ा सा कमी फील हो रहा बाटे नॉर्मल लाग रहा बा हमारा हिसाब से ये बाटे। आप लोग लिरिक्स भी थोड़ा सा एक और बताइए के ये बात अब हम सोच रहे बानी कि आप कहे कि गाना जौन एगो उम्मीद रहे नु उम्मीद कहे कि ऐसा नहीं खेला कि मैं कुछ ज्यादा नया भइल बा कुछ ज्यादा नया नहीं खे भइल ये कही सकता कि कुछ ज्यादा से जो नया और भी खेसारी जी के गाना आइल बड़े सो उसे कुछ कम ही भइल बाटे कहे कि बहुत सारा गाना देखे के मिलल बा तो एमे तनी ऐसा
उम्मीद पे उतना गाना खरा नहीं खे उतरल। ई बात पे आप लोग मारा तनी जा तो जरूर नीचे कमेंट सेक्शन बताई जा। ई हमार ओपिनियन बा, हमार राय बाटे, काहे कि हम बहुत कुछ एनालाइज करेनी आपके बीच में, जोन चीज बा बतावल जरूरी बाटे। और म्यूजिक और लिरिक्स ये दो चीज बहुत ही मतलब ये तीन चीज थोड़ा सा हमरा कम लागल बाटे, ये जोन के रॉन्ग पॉइंट बाटे और थोड़ा सोचे वाली विषय बाटे। बाकी और सब मिला के बहुत जबरदस्त बाटे। और ये गाना 5 में से 4.5 रेटिंग हमारा द्वारा ये गाना के दिहल गई बा। यही कारण का है कि 3 चीज कम बा से 4.5 के रेटिंग दिले बानी ये गाना के। तो आप लोग के रिव्यू कैसा लागल नीचे कमेंट सेक्शन बताई जा, लाइक शेयर करी जा और जुड़ा रही जा अपन भाई के भाषा, अपन भाषा वाला चैनल, भोजपुरी भाषा वाला चैनल रिएक्शन रिव्यू, बीएफसी रिव्यू और रिएक्शन चैनल से। जय भोजपुरी एकता बना के राखी जा।